चुपचाप बइठे रहिबे के कुछ गोठियाबे? काय गोठियावंव? ओहो, अब ये भी मुही ला बताए ला पड़ही कि का गोठियाबे। तोर सामने अतेक खूबसूरत लड़की बइठे हे। कहाँ? कति मेर यार? मजाक झन कर। ये 5 साल में तोला मोर एको बार याद नइ आइस? वो का हे भावना, कि हमर गांव में ना वोल्टेज के बिकट प्रॉब्लम हे। अच्छा। आए ताहन फेर चल देथे। का मोर याद हा? नहीं, लाइट हा। मैं तोर से सीरियसली पूछत हंव अउ तोला मजाक सूझत हे। त महूं तो सीरियसली कहत हंव, मोर संग बिहाव करबे का? हाँ? का? एक बार अउ बोल तो। ते सही सुने हस, करबे का मोर संग बिहाव? तो थोड़ा रोमांटिक होके भी तो बोल सकत हस ना। वैसे घर कब आत हस? ते कब बुलात हस? कल शाम के। हमन कब आबो? रात के। छोड़ ना, एकर मन के कहाँ मुंह लगना। अरे। एक मिनट रुक। कैसे रे साले झंडू, रात में आबे? साले खबरचड्डू। चल। वाह मोर देहाती, अब तो ते हैंडसम बन गे हस। ओ। चल। करण बेटा, हाँ? कॉलेज के दोस्ती यारी और कॉलेज के पढ़ाई लिखाई सब कॉलेज तक रहिथे। अब समय बीत गे। ते विशु ला देख, वो कहाँ पहुंच गे। ते अपन आप ला देख। अरे, कब तक गांव में रहि के देहाती बने रहिबे? लेकिन अंकल, यहाँ तो हेलो। ते पापा के बात ला बुरा झन मानबे यार, वो तो कुछु भी कहि देथे। हव, अपन ससुर के बात ला कोन बुरा मानथे? का मतलब? तहू ना भाभी। अरे भाई, ये का चलत हे? का चलत हे मतलब का? दूनों झन एक दूसर ला पसंद करथे। अउ का? त ये बात ला मोला पहले ले काबर नहीं बताए? अब तो पता चल गे ना। अरे यार करण, हाँ? तहूँ ह ये बात ला मोर से काबर छुपाए? कोन से बात यार? मोला तो खुद अभीच्चे मालूम चलत हे। पूछ ले। हैं?